महेन्द्र गोपाल कर्माचार्यया छपु चिबाखं माकुगु डायरी। अति सिसः जुयाः डायरी च्वयेगु बानी आःयागु मखु, यक्व न्हापांनिसें वयागु बानी खः थ्व। थौं नं वं डायरी च्वल। 1161 यंलागा 13। थौं जि उद्योग विभागय् वनाः अफिसय् जःखः ह्वयाच्वंगु स्वां व यचुपिचु खनाः जिगु नुगः सिचुसे च्वन। गेटं दुहां वनेसाथं जितः सुचालित साउन्ड सिस्टमं ज्वजलपा नापं लसकुस यात। छम्ह कर्मचारीं तसकं शिष्ट व्यवहार यानाः सोफाय् फय् धुंकल। जिं मिखा चाःहुइकाः अफिसय् स्वया। गनं छक्वः भ्वं खने मरु, मुक्कं पेपरलेस अफिस। जिं पुलागु करया मात्रा व देशय् रोजगारी सिर्जनाय् बः ब्यूगु खनाः जितः मेगु नं उद्योग चाय्केत हःपाः बीत अन सःतूगु जुयाच्वन। जितः अन छम्ह अफिसरं धाल, छिं मेगु उद्योग चाय्केगु जूसा सकतां प्रक्रिया थन अफिसं प्वंकाबी। छिं हाकनं चाय्केगु छगू उद्योगं म्हतिं नं 100 म्ह ल्याय्म्हपिन्त रोजगारी बी। छिगु उगु ज्या देय्या निंतिं तःधंगु तिबः जुइ। 1133य् उद्योग चाय्केत फइगु हबिगत व आः जितः वःगु अफर खनाः जि अजू चाल। न्हापा थनयापिं ल्याय्म्हल्यासीपिं कतर देशय् ज्या याः वनीगु, आः विदेशयापिं थन ज्या याः वइगु। सकतां हे सिस्टम जुयाच्वन। डायरी क्वचाल, डायरीया न्हिला गथे न्ह्यःने हयेगु? धात्थें थज्याःगु डायरी च्वये खनी ला थें? सुनां च्वःगु न्यने खनी ला थें? सुनां च्वःगु ब्वने खनी ला थें?